ننگرپارڪر ٽائون جي ڳوٺ ڏونگري ۾ اچانڪ باهه لڳڻ سبب صوبو ڪولهي جا ٻه ڪکاوان گهر مڪمل طور تي سڙي ويا. ننگرپارڪر ٽائون جي ڳوٺ ڏونگري ۾ اچانڪ باهه لڳڻ سبب صوبو ڪولهي جا ٻه ڪکاوان گهر مڪمل طور تي سڙي ويا، گهرن ۾ پيل سمورو سامان سڙي ويو. وس وارن کان مدد جي اپيل ڪئي وڃي ٿي ته هن مسڪين ۽ مزدور ماڻهو جي مدد ڪئي وڃي. سياري جي سرد رات هن پنهنجي ٻچن سان گڏ ميدان ۾ گذاري آهي. Report, Alji Rathore, Nagar Parkar, G M news. ये घर में की थारा झूपड़ा कता था? खाटों ते नवारे टन घर में तुम्हारे पेटी थी डम तो दोणा can शे न बची। कोई रेली नहीं थी रही वना हमारा घर में। मैंने जेको था घर में बे झूपड़ा था वो मैंने बे बड़े गया पर बे बड़े गया मंदिर बचो एक यो। अच्छा एक डाडे रवा भी मंदिर बचो। बस। हाँ बी जो का शे नहीं बची। शे न बची। हाँ राशन वगैरह जेको अंदर तो सब फसल खत्म थी गयो can नहीं। हाँ सीजन अति होए अंदर बड़े गई। कोई बड़ी गई। हाँ के शे नहीं थी रही मेरा।